बाप रे बाप का हाल बना के जाके धो दिले बान बताओ तो। हाँ कहमी राते कहमी क्या जी बाल्टी उठा ले डिब्बा कुल फेंकल रहे उठा ले। लो ये बताओ तो नतिया पाइपो छोड़ ले बा पूरा घामा में पाइप जोड़ के गली गई। हाँ इतना ही बेहोश मरद रहे नु इतना ना कि मन कहला कि इनके भुलाइला गदहा नहीं और पीटी बांस बांध के। बतावा ही ऐसे सिवान के सवाल बावे कोनो के नती उठा के लेके चलिए जैसा दुश्मनी में दे देखा बर बिछाना कुल हुई तरी अभी छोड़ ले बाड़ा ना। अरे कैसे ना कहल जाला कि भैंस के आगे बिन बजा भई जाए बौराई हुए हाल भइल बावे। हाँ उठा के कोनो सामान के चेते नहीं के जैसे बुझाता कि रुपया ना घास ले आइल बावे। एबरा आमे तो मारत नहीं यही लेनु के एबरा फूटे जाता हूँ या तो सुधारी जाए ना तो सुधार दे। बतावा हो ये कौन रानी मगधन देखे तो छोड़िया सन। हाँ टंडल उठा के लेके गईले में खाली दुनिया रहता वे का बाजी पड़ा खुश रही का समाचार ठीक है का चिल्लाता लू काहे ना चिल्लाई जी बाबू जी बताई तो एक एक रुपया मार मार के काटा पसीना क के आ तब जाके इखे बिखे सामान कइले बानी पहले लेखा नहीं खा रह गइल बदल गइल बा ना। ठीक कहनी है दिन पर दिन बुझाता नु के बुधिया बैल के उखल जाता है। संझवा इने ना घर वाले खा के हां देखो नी केन कौन लेके पियर फराक पहन के आइल बैठे खटी आ हो रहा संगवे हे जा अब भोरही में फोन कर लिया गप से लेवा बिछाना छोड़ के कुल छोड़ के अब भाग गेल अभी तक लाइल बना कि ना कहां नती आइल बा सामान देखत हो जहे के तहे बा तब सासाराम अब मोहनिया एक कइले हई बाबा हो बाबा बहुत शौक हम कहत रहमिया कि फोन कर दे त फोन नहीं के उठावत नती हम बा। हां आज देखा जहे के तहे लेवा घामा में जरल बावे का के देखत रही मोटे ताजा रहे उ बेचारी खिसिया के चलियो गेल। हां अच्छा हो गोरकी मोटकी का हां जना है दुके के कनाते नहीं जी चिरकुटवा के हां ओ भोसड़ी के चक्कर में पड़ल बावे कहीं थोड़े को फसैले बना ठीक कहतन बाबा जी करत है कमाई करत न ते काहे कि हम देखत न कि हम पे ध्यान नहीं खेदे रोज फोन से बतियावत है ना रोज हमो खाली पूछने के हो तो कहत ना कि दोस्त था देखो नहीं आवाज सुन के तो लड़की की आवाज रहे। हां दोस्त उनका का कहीं बहिनिया का भत्तार होई खाली आवाज ना मात मते बाल्टी से उनकर मांग ना फाड़ दिन तो फिर बात का दो गला के बतावा हो केहू करते करते मरे या केहू अपन माई बहिन एक करवाए हुए हाल भेल बावे माई के मात गाड़ी देना तो खीस भर जाई खीस बजे तक का कले जी हां हम बार में भी सुनो उतने ओही तई सुन गल बताई है पाइप के देखे तो गति का भेल बावे घाना में जर के गति हो गेल तो कोनो मामला में माई के ना लिया के काहे ना लिया के चाहे काहे उनकर माई यार और माई हमार माई के दिन रात कहेला नो का हमर माई नहीं है के उ तो दिन रात माला जपेला तू ऐसे मेहरान बड़े कुक करत ना। हां हां ये तो बगैर देथे बुझो उठन लेवे खातिर तब करे ये देथे तो कहां से होई ओ खाली एगो ना कैसे कॉल जा भलमनी भल पिलो पर खाली मेयर के लगे सुता ही के दुलाबा और कुछ तो ना लागेला हमरा तो सब के ठीके करता ना तू इतना बोलते तू नाते मिलल बा मार फाड़ देबे इस मार के हां भेजा गरम बा ना बतावत नहीं ना तो दूसरे में को बताइबो ना करती सही कहत नहीं सॉरी बाबू जी जल्दी भाग जी माई तमाम बोले याद नहीं के का कल के पड़ता हमरा कुल याद पड़ता रोज से मौका दे के भुला सकी ना तो बोलो तो आज हो जाई ना ना दी मत करी आज कोने कानो सो दुखता जी कौन कान देखा के तो इहो नहीं के सुनत और सुनो एक गो उनकर एथी लिस्ट में नोट क रखले बानी खाली एबरा आ जाए घरे का झगड़ा कर बहुत हमार नाम तुमको मत लिया मतलब काहे न ले जी रो देखले बनी आके तो कहत त ई कौन बात तो हम बता देते मैंने हमार नाम ले तो हम बदनाम ना हो जी बहु काहे के बदनाम मुझे रोको के हम देखले रही तके कहे कि कोनो बात कहते तो कल पचत नहीं के कह देता हां त का भइल बा सच बात का कह सर बताइए देखिए डंडा जाए के तहे फेंकल बा और चार्जर होई त छोड़ के गइल बानन हां जो ले जाई त फिर रुपया फरत के फेन दोबारा कि ना जाई कसम कहिए के गलती कर देले चुप रही कैसे मर्द के पछ खींची ठीक बा अरे का जी कतलम घरे खोज तन का बेले हम घरे का बेले खा जाता नहीं आ कहां ही तई का कहीं उंगली में लाज लगता मरद आइल ह बैंक के चुमा चाटी करला आ जब बनी त हो दे भाग गेला अरे करे मारो फिर ओके अब तो बता दो समर भी का गेले दो गला खाली आ जा तो छोड़ा ही पहले छोड़ मारा कपड़ा अपन कौन है बता तू बताओ कि का नाम क्या गइला तू अभी का गइली ह ओ छोड़ ना बता झूठ बोलथू तोरा के कहले रहनी ह तू फिर ई चल ली ह कौन है रे कहां कौन आई रहल रो रो गई कि ना गई रही
अब चिल्लाई भी अपन गलती छुपावे खातिर। हाँ हम ही दिन रात फोन ले बतिया तनी हम ही बोला तनी खटिया पे हम कहा तनी कि दो गला घरे काहे नहीं थे सुतत आ सिवान में सामान के बहाना क के नाती के बेटा सुतता तू करे रात भर हम जागर नहीं है तो तन की लेट नींद ना लगी तो उ मने झूठ बोल रहा हां आ कहत ना रहा का मोटकी चिरकुटा के नतीनिया के बोला होत रहा वही कहत ना। हां हम तो सोनिया कहते कि कौन तो मरद आके फेंक के गेल। वो ऐसे इलाका के गइल कि ना गइल। अच्छा हमारे के बिना लगा गेल ह। हां छोड़ ना खाली चल छोड़ मारा तब सुधर जी कौन है बता पहले कौन है रोगा। तार बाबू आई रहा घरा बैठ के देखा है तो नहीं थी बता। अच्छा हमारे पेट में बाबू के चल गेली ह। देखे हम से फालतू में कस कम कर ठीक बा तो सुबह के गइल अभी का होत हो कहां गई रहा। आज मर्डर होई थी दूर हट जा काहे के मरले रुका सवेरवा गई नहीं ना दे सॉरी अरे आजा फंस जाई मत हो का से मार दे 21 के 4 दिन से मार ही न मत ही मार ले जैसे मन ले से मार ले। सॉरी देवजी सॉरी ना रे ना दादी हम भाभी माई तमाम मोले गलती हो भाभी मैं तमाम हो रही मारा भू ना आज के बंदा मारा बेटा कब अकेले में चांप तो जुड़ा जे बेटा तू हर सोने का बात तू का कर ले बच्चा ना तू मार मत धमा से मारा दे तू मार के ठई करे काहे बाल्टी उल्टी कुछ लेके चला देती है बुझाता नहीं है। कब अकेले में बेटा सामने वो बोल के जाता था लाश निकला गत हां सामने ही ना तो करो सके ना कहते तक ना रेल दहनी ना रेल दहनी अरे जो ना रे जा एक बाल्टी और ही लाग जाई अब सही में मत कर दे अंगे पर टूट जाए मार दे ना तो अगला में हम मारा ना कांच का भी मारे वाला रोल नहीं खे ना चल के कहां चले के अब कौन छी जाए खाली खिंचवा ला और जाना तक के बटन त मार के छाती के बाती तार हिल जाई चलो घरे हम ना जाई है सामान एक गई पाल्टी है ने फेंक के गई रहा हम बोतल ओनिए फेंकल बा लेवा ओई त घामा में छड़ल बा ई पाइप का भेल बा गल के धूप में आंख फूट गई रहे ता से का कहले रहे कि एकागो सामान अंदर रख के जइहा बोल ली का बोले ली रतिया के 12 12:30 बजे फोन आई रहे चिरकुट बगे। अच्छा उनका पतोहिया के डिलीवरी रहल अच्छा अब बेजे ने तो गड़िया लेके तू ही खींच के निकाले गई रहा ना। अरे हॉस्पिटल अगर गड़िया ना ले जाइब बहु अगर कौन गाड़िया चलावत हो हमरा नहीं खेलो कहत गौए के बात तनी पता कर ले चली रही ना ले रही अब बनी जाए 11-12 बजे फिर दिन में आ पिया फाक पहन के कौन रानी है जब मंगधोनी आई रहे अब लो पिया फरा कौन पहुंच गेले तो झूठ बोलता रहला रोहित माने हम रहबे ना के 12 बजे के बाद पिया की फरा कोली कौन चलिए 3 बजे भोर में आई बिया 3 बजे भोर में जिरा नहीं हम हमरा नहीं बबुआ अस्पताल में तो दवाई लइका करवावे मतलब डिलीवरी रहता तू सुधार जेबा के सुधारे के पड़ी। अरे फिर पागल आती है एकदम हम जन पूछनी हो का जवाब तो हम जवाब ही ना भाई तू अपने ले सुधार जेबा की तारा के सुधारे के पड़ी। अब की हो रहबे ना के तो कोनो बोलवले हो आसान हम रहब तब ना बताब के रहे का रहे। अच्छा हमको पता नहीं हर जगह पर दोसर बोला लेता है ना पागल है का एकदम हम गए नहीं कहते बनी गाड़ी लेके हम हॉस्पिटल में तुम कैसे जानते नहीं आ चलू तो के कहले दिन रात फोन ले लगल रहे अब कहां लिखना पड़ा पागल है का एकदम तो फोन से ना बतियावला तू तो फोन से कहना तार बाबू के फोन आई रहे कि हम फोन करत नहीं वेटिंग बतावत रहे हम फोन ना उठल चिरकुट बाबा के फोन में उनकर मरलो के तबीयत खराब है पता हिया के अच्छा तो उता से 2 घंटे बतियो मन 2 घंटा हम बात हुई बटे हिस्ट्री देखाई हां देखा तो फोर्थ मार्क का पारे आ तो 2 घंटा और उनकर भैया फोन किले रहे फिर ओकर नतिया फोन किले रहे कि जल्दी आओ ना तो दर्दिया बढ़ल जाता है तब जाई के पता लेखी नाती के बेटा कहा तनी के सुधार जान तो हम तक सुधार दे का कर मते फाट जइबो तू हूं है तनी मनी देख सकत हरी मन लगा बड़ा काहे हम देखी काहे देखे घरो देखे बहरियो देखी हां जंगल हम फटता कब ना रखना देख सकेली ना देखब ओइ तरह और कैसे कहल जाला कि छाछ पके रखन तो और आग लगा दो तो जाए तो तब चिल्लाए के रहे तो तब ओइ तरह फिर हम पे लेंगे चाहते मार दे बाबे फाट जइबो दा इस समय से हमरा चल आओ कौन मर्द है रे कोनो नहीं रहा वैसे ही मजाक करत रहो। अच्छा हमारा के जब उतना का सुमन ना मजाक कर सकत ना वो रियल रहा है। आज तो के दिखाओ ना का वीडियो पे हां हां वीडियो बना के चुलुका के देखले रहा बनौले रहा आ तो सामने नहीं कह के गेले लेकिन कौन तो मर्दा के का तो खाली मुंह ले कह के गइल हन काहे ना कहला तो मुंह में सब कहला कौन चीज कहला हम कहते हैं जवाब लगा तो नोच नाच दे चलो हम कुछ तो मुंह निकल चल मूड खराब होई वैसे चल खाना ना बना ले आइल मशरूम है ना नौकरानी उतरल बानी बहरियो करी भीतरियो करी चल के तू बनावे बरा हम खाई हमारा बनावे वाला सीख जैसे हमरा के ताऊ से कहला कि सीख के बनाओ तो चल ये बने है तो के देखो कैसे बनाते हैं साल 2 साल चल के YouTube लगावा देख के सीख चल YouTube हमरा चल ही ना तो चल तू बने हम देख ले तू ही बनी उसे देखो का डाल तली से हो जाई है ना आ निकल मत कर गबड़ा जी बुझाते हैं तो हम घबरा जी ऐसे लखुआ घुमता ना तक हम घबराई मेरा तो लौकत है के लेकिन के पीछे भागता ला फोन मतिया के कर दिन रात गाड़ी में मोबाइल ढुकल रहता हर जन त मर्द बाबे उलट जीबो